कहीं रउआ खिसिया के मारे लागो। यस रउआ लोग के कहे के जरूरत ना पड़ी। नाम शैलेंद्र कुमार, काम कुछ ना, तहियो राजा लेके बैठ के खाई ले। प्रणाम। बउओ अंदर के बात तो बंदरो ना जाने, अब ऊपर से दिल दरिया होके और नीचे से गार समुंदर होके तो के था लगा दी। ए नाराज बताई रे काली गाड़ी डाबर दलाल जी, हम गाड़ी मोटरसाइकिल के बारे में बात करें। अरे माधर मगड़ा भाई काहे नहीं बतियाता ही गाड़ी चाहिए। दिन उतारिए। आप रहिए ना आराम से, आपके कहने से भी दिन उतरवा देगा। पैसा कौड़ी के इंतजाम होगा तभी ना दिन उतरेगा। ए रउआ तो दूल्हा बनी, रउआ तो कुछ बोला ही के ना चाहिए। अच्छा बबिया तनी घूंघट हटा दो, देखो लोग ऐसा झाट में फंसा के नोचबाऊ कि 2-3 महीने ले घाव ना छूटता। हाँ तो तोरा से कुछ होता हूँ ना, तू झाटे उखड़ा भी। हाँ तो तू कहते उखाड़ ले बड़े साला हरिया 10 के बेटा कड़िया लाश। हम तो बियाह करके दुगो लड़को खिलावत है। तोहर भाई मेरा लाए लाए कोइले बाटे आ कोनो अगुआ तोनी के मुंह में मुते लगता यारे नहीं। मुतवा एम कोनो बढ़िया अगुआ मिली तब न मुतवा कि तोहनिया लेखा कोनो खोर बखोर से मुतवा ले। हम दी का खोर बकर से शादी कर ले भाई रे। चुपचाप लट्टू खेले आले बारे, लट्टू खेल न तो यही लगे गाथा गाथी चालू हो जाई। गाथा बे 10 दूर जमीन बेच दे, उतने पैसे में सारा खानदान पौड़े लगबे। साला माधर मौका। ए बाबू ए बुआ आ गेल। अरे आवा का लॉ से लंगर खेल ले बारो। लॉ से लट्टू खेले तरने चौ से चाचा सर हूँ। काम से काम रख, न तो ऐसा फीता घींच के मारम कि झाट लेकिन मोच झर के ठूट हो जाए। मुँह से माफ करो, ग से गलती हो गई था। कहे के मतलब ये लगा कि सत्यनारायण जी के घर वाके ने पड़ी। अच्छा सत्यनारायण जी, वार्ड नंबर 16। एगो काम करी, आगे जामे एगो लाल घर मिली ओकरा सामने। बस अब चल जम तनी से भुलात रहनी हम। बताओ तनी तो पूरा सुनल बड़ा झारा छोड़ के आयल बानी। आगे जाम लाल घर मिली ओकरा सामने एगो बेरी बा। बस अरे कहो तनी झगड़ा छोड़ के आयल बानी, पूरा सुन के जा रहा। तो बस ट्रक कहले बारा, पूरा सुन के जा। जबरदस्ती बा, जैसे जथी मन करी तसे तथी कहबो। ये तो क से कहेला, ब से बोला के प से पूछा है रे। जब पूछा है तो पूरा पता सुन कर जाओ। आगे जा। ना ई तरह से रंगदारी होता। तोरा लखन जमाने को लड़का बा हमर जवान बा तो ओकर गार लेवे के बा हमरा। पूछला है तो पूरा पता सुन कर जा। झगड़ा छोड़ के आयल बानी। आगे जा। आगे जबरदस्ती बा, हम एक बार कह देनी कि हम चल जानता। क्या पूछ ले रे, क्या पूछ ले? जब तू साला पूछ ले तो पूरा सुन के जाओ। चला आगे जो, आगे गुलाल घर मिली ओके सामने एगो बेड़ी बा। हम जान के नहीं तो हम उनका काय सुनी ना सुन बे, ना सुन बे। बाप के नाम कथी हो? पाकल पासवान। आ तू हर पपीता पासवान। देखा चाचा, जब पता पूछला बुला के तो पूरा सुन के जाके पड़ी। सुनिए तो हर बाप। आगे जा। हम कह देनी हम ना सुनम, तोहर बाप नहीं हम तभियो ना सुनम। इस साला बोला के आधा पता पूछ लेला आ पूरा पता सुनने तैयार नहीं है तो मुड़ी छोड़ के तेरा पूछ दे। ना सुनबा, ना सुनबा ना रे। अब सुने लगो। अब क से कहा, ठ से ठीक बुझात हवा तो हम ब से बताई। बताओ हम बो से माधर चोर बानी कि हम तो से लो से लार पर पूछ रही हो। ख से खैर मनावा कि ग से गार ना फरनी है। खाली 100 से शॉट फाटल है, म से मुंह पर च से चोट लागल है। आगे जा, आगे एगो लाल। बाबू हमको होता नहीं, हम चल कह देनी सरम हम की मारत पूरा मुआ दे। पूरा सुन साला। पूरा सुन ला अभी। आगे जा, आगे एगो लाल घर मिली ओके सामने एगो बेरी बा। बेरी के जस्ट पीछा सत्यनारायण जी के घर मिली। फाटा के हो हम कहलिए ना बेरिया लगे। कहां चले मुआ दे सरम, जाना तो चुपचाप। जय सर सत्यनारायण जी, जाट लेकिन गांव में तो मार दे हमरा के। बताओ तो हम के बानी। अरे अगुआ बा डाबर दलाल, तई का इज्जत से मरते। इज्जत से मरते? इज्जत से समझाइते कह सकत ला, इज्जत से बतियाइते कह सकत ला, इज्जत से मरबे।
डाबर दलाल नाम बा, डाबर दलाल। एगो सरवाई अगुआ के देह ना रही तो गांव के पूरा लइका रड़ुए मर जाई। हमरा मुंह मारे के बा अगुआ के, हमर तो शादी हो गेल बा। अब सर अगुआ के हम फगुए से खोजा तनी, ज्यादा तू बतवेला नु तो सारा खींच तोरे पर सधा ले। रे बुरी तू काहे ऐसे बतियाता रे? तोरा घर और में अगुआ ना हो ना, ये घटिया काम करे हमर घर परिवार। ई घटिया काम है बगो, समझाओ एकरा के, समझाओ। ए हम समझाई के बार कहला रे तेरी तोरे करिया भाई ला तो गोर लड़की के रिश्ता लेके आयल बनी। गलती चला चला वो कोनो साला सामने दे बचा दिए का। चला दे खो खो साला सुअर के खुबार लगैले बा दूरा पर, सुअर के हमर दूरा बा सुअर के खोबार लगाई चाहे सौंसे गांव भर के बैठ के हगवाई, तोरा उससे का मतलब हौ रे? ए तो ऐसे बढ़िया 10 को सुअर पोस ले। प्रणाम भूला भाई, जाना तानी दुखी होबा, लेकिन हमकी दुखी करे वाला ना खुश करे वाला रिश्ता लेके आयल बनी। बाकबुर तोरा से बतिया के मन ना करेला, अकोर बकोर रिश्ता लेके आओली ना ना हमके मलदार हमकी तो ऐसा रिश्ता लेके आयल बनी कि सुनबा त मुंह आय अथी फाटले रह जाई। एथी का गड़वे ना ना गरवा ना मुंह आ करेज फाटले रह जाई। बड़ा अश्लील लइका बरौआ। जो जाके कुर्सी लियो, डाबर दलाल बैठियन, खाली अश्लीले बात करत रहियन। रुको चल जादा एकरा के, ओकरा बाद तोहर कार फाड़ दे। कुछो कहा भाई भूला, तोरो भैलू नहीं खे। देखी भूला भाई, लड़की बड़ी अच्छा बा, खर खानदान से बा, पढ़ल लिखल बीए पास बा, दहेज में रउआ के 8 लाख रुपया दी, गाड़ी दी, सर सामान दी, सिकरी अंगूठी सब दी। लड़की के सुंदरता में भी कोनो कमी नहीं के, बड़ा सुंदर बा, बड़ा सुंदर। लेकिन ओमे एकदम हल्का, एकदम माइनर मिस्टेक बा, एकदम माइनर। का थी? चुप बोल बीच में हम तो लास्ट में बोलनी है। लड़बा ताहे रहब। हां तो रउआ बताई तइका सा का मिस्टेक बा? ना बताइनी है ना, तइका सा मिस्टेक बा। उ लड़किया के एगो छोटी चुके लड़की बा आ एगो लड़का ओकरा पेट में बा, जेकर डिलीवरी नवंबर में होखे वाला बा। लेकिन रउआ टेंशन ना ली, दिसंबर में हम कैसहू जोर लगा के ओकर दिन उतरवा दे। बढ़िया रिश्ता लेके आइल बारे तू। आए निकाल के लिया भला की सलाई काट दी कि साला आज के बाद अगुवाई कहीं भूल जाए। ए ठीक है, तो रिश्ता लेके आइल बा हे से बनिया हेकरा कोनो बने रिश्ता मिलता हो। तो साला हम तो आ लड़की से बियाह करम। रे साला तोहर जैसन मुंह हौ, तोरा से कोनो बूढ़ियो बियाह करता हूं। डाबर दलाल जी, दुआ लड़की छोड़ के हई साला ला कोनो दूसरा लड़की नहीं खे ना, दूसरा लड़की नहीं खे। जौन पहले फिक्स भे रहे 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल, ओकरा के हम मना ले बानी। कहबो तो बोला दी, बोला हम बानी। कोनो दिक्कत बा? ना कोनो दिक्कत नहीं, जा बुला के ले आओ, रिश्ता फिक्स करके इस तरह की ब्याह करा दी। लेकिन हां ऐसा रिश्ता ले आइबो तो पिटाइबो। जा अच्छा अगुआ के तो कामे बा लाज जूता खा के पैसा कमाए के, हमर रोजी रोटी बा, छोड़म थोड़ी है। तैयारी करके रखा, लेके आइले। बैठू अरे बैठू महाराज, खीसा छोड़ू, अब तो रिश्ता होके वाला बा। बैठू भूला भाई, अरे ओ भूला भाई, निकलू बाहर आ गेलथिन बैलंठ दास। महाराज कथी एक दूसरे के देख के लोगन घोड़ा लेखन कहले बानी। ए महाराज प्रणाम पाती होको, उठ खड़ा चौकी बैठ। अगुआ हो कि कुर्सी पे बैठल बड़ा, बेटिया वाला प्रणाम ना करी त का बेटाहा वाला गिरल बा। अच्छा भाई, बेटाहा वाला प्रणाम। बेटिया वाला लाचार होकेला, कमजोर ना। समय पड़ला पर बेटिया वाला बेटाहा वाला के बांस धांस देवेला। अपना डूब गया
व्यास जी के बेटा हई बास लेके धांस दे। कथी कहले बड़े रे कुछो ना। आता 4 लाख रुपया एगो गाड़ी फाइनल होके दिन उतरो। हाँ उतरो देखू डाबर दलाल जी 4 लाख रुपया के बात करू गाड़ी भुला जाओ। गाड़ी काहे ला भुला जाई जितना बात रहे उतना फाइनल होको। बात का भेल रहे उ छोड़ू, हम 4 लाख रुपया दे हम पहले डाबर दलाल जी के बता देल बनी। अब रउआ का कहत नहीं कहूं। ए महाराज काहे इतना सोसिया तनी फिर मरम का चलिए ने समझावत तनी। ए महाराज रउआ तो भगवान से प्रार्थना करी कि रउआ हईसन लइका के बियाह होके जाता ऊपर से 4 लाख रुपया मिलता। रउआ करे के बता करी ना तो ऐसा ही बूढ़ो आई तो का हो गेल मोटरसाइकिल लेके 4 लाख रुपया देता नु फिक्स कर सारा मरला नु तला का मेजे उठा पटके सारा गार्जियन के बोला गार में निकाल दे। बढ़िया बात कहला से खराब ना। ठीक बा 4 लाख मंजूर बा हमरा। रउआ गाड़ी अपना गाड़ में कोचू। अब कही तो पंडित जी बुलाई दिन उतराओ। बुलाई बुलाई ठीक बा बुलावा लेकिन 2 लाख रुपया अभी मिलता बा 2 लाख रुपया बियाह बात। ऐसा ना हो केला हम समझते हमर बेटा गिरल बा बाकी इतना भी गिरल लेके जितना तोनी के समझत बियाह बा। हो जाए। तोहर लइका गिरल बा तबे नु हम अपन बेटी देख के उठावत तनी। हाँ, बात उठा बुझे दो। भूला भाई पैसा के दिक्कत बा। बियाह बात पूरा पैसे तोरा गाड़ी में कोच दे। बियाह बाद कौन बेटी हवाला बेटा वाला के एगो बार उखाड़ के देले बा हो कि तू दे बा। विश्वास नहीं है बियाह बाद 2 लाख रुपया नहीं ले लीजिएगा। हाँ हो जाएगा अब हो जाएगा अरे काहे ना अब हो जाएगा। बियाह बाद दिया बियाह से पहले 4 लाख रुपया देओ बा तो न तो मलार पे पाटो। चाचा कते सुनले बारा चला यहाँ से। हां त कोनो हमर बेटी करिया बा सुंदर बा झक्का अपन करिया लुहाट बेटा लेके चल बबू। केहू के सामने हाथ उठा देबा। अच्छा एगो औरो अगुआ फोन कर लगा बियाह नहीं होता। ये घरवा है का सत्यनारायण जी। हां ये घर बा अगवारा पछोरा सब देखा लोग। देखा देखा बाबूलाल पिछले रहे उनका घर औकात ये से है। बाहर होके तो घूम के चल चलो। ये हमर बाल बतियाल बारा औकात लेके तो इमा झाट उकारे लाल बनी। अरे सत्यनारायण जी प्रणाम क्यों नहीं बढ़ाई नहीं खरे खरे जी प्रणाम आगे तो ही नहीं है। भाई लोग के बा ई बारा नगुआ पपीता पासवान आउ बरन बेटिया वाला धाबुस दास। अच्छा अच्छा बेटी लोग बेटिया तो कहू लोगन नाश्ता चाय के व्यवस्था नहीं के मुंह मारी रहुआ नाश्ता चाय की। एक बार रिश्ता हो जाए ओकरा बाद फरिश्ता बन के हमनी के अइबे करम सब। हाँ, हाँ। का काहे ना हाँ तो हमर मांग कितना बार होगा लोग इनका मालूम है होई। हाँ सत्यनारायण जी तो आगे जा ना ई तो रस रंगदारी गाड़ी होता। वाला मीटर आ गया ये। हई सरवा रहुआ के बा ई सर ना हमर मतलब ई हमर छोटका लड़का बा। सत्यनारायण जी ये सरवा तो मरले रहे और घर के पता पूछ ले रही तो। अच्छा बियाह तय हो जाए दी बढ़िया तय भी करी सरवा भाव के हुक दे हम। आ पापा कितना रुपए तय भेला। तय तो अभी नहीं के भेल लेकिन पापा तू अपने से बता दा। हाँ तोनी के कान खोल के सुन ला 8 लाख रुपया कैश एगो बुलेट सोना के चैन एगो अंगूठी। 8 लाख पतियों का नहीं हो 30 लाख मांगती कि सुन के हमारे एलें करवा फाट जाई। ए महाराज नहीं खे औकात तो अभियो ले कुछ बिगड़ल नहीं खे अभी चल चलू। काहे चल जाई हो औकात बाना तका तू चुप रह पहले लोग अपन लइका देखाई ओकर बाद लेन देन के बात होई। है का रहे दे लइका सुअर नियन खराब बा। होई लइका बा हाँ। हां ये लइका बा। हाँ देख लो सामने बा